अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। प्रेम से बोलो लवलिया जिजिया हम बनोले रोही सखी बड़ी प्यार से, सखी बड़ी प्यार से, सखी बड़ी प्यार से चुना से टिकवानी हम मंगाई के बाजार से, मंगाई के बाजार से रे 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 जिजिया हम बनोले रोही सखी बड़ी प्यार से चुना से टिकवानी हम मंगाई के बाजार से। मोर जिजिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर जिजिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर जिजिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, 24 से मार के जिजिया कौया हम लगनी सखी दौड़े चिलैनी झिझिया दे दे उले के लागल उड़े रे सखी मन बड़ी घबराइल। हम लगनी सखी दौड़े चिलैनी झिझिया दे दे उले के लागल उड़े झिझिया हम सजवले रहनी दियरी बत्ती बहर के, दियरी बत्ती बहर के हो झिझिया हम सजवले रहनी दियरी बत्ती बहर के। मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, 24 से मार के झिझिया कौया कोहराई तो छबिला काटू बेलु चिलाई सोर भय सबरे आसे लदु सब मंगाई रे सखी कोहराई तो छबिला काटू बेलु चिलाई सोर भय सबरे आसे लदु सब मंगाई रतन रतने सभी हंसले ठट्ठा मार के, हंसले ठट्ठा मार के रतन रतने सभी हंसले ठट्ठा मार के। मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के। झिझिया हम बनोले रोही सखी बड़ी प्यार से, सखी बड़ी प्यार से, सखी बड़ी प्यार से चुना से टिकवानी हम मंगाई के बाजार से, मंगाई के बाजार से रे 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 झिझिया हम बनोले रोही सखी बड़ी प्यार से चुना से टिकवानी हम मंगाई के बाजार से। मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के, मोर झिझिया कौया फरले बाटे जो 24 से मार के। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग।